के रानी पल्लू न चढ़ावा कमरिया पे साड़ी। तो भाई लोग एगो पावर स्टार पवन सिंह के नया गाना आयल बटे, जवना गाना के नाम बा कमरिया पे साड़ी। भाई लोग लोग से बतला देहल चाहतानी ई गाना एगो नया चैनल पर चढ़ावल गल बटे और उहो रात में गाना चढ़ावल गल बटे। जब हम भाई लोग खाना उना खा के सूते जात रही तो देखनी कि अरे ई पवन सिंह के नया गाना के पोस्टर लौकता। ओकर बाद गाना पर क्लिक कोई नहीं देखता नहीं गाना, तो यार हम जो नहीं कि पुराना कोनो गाना हुई, लेकिन गाना भाई लो नया बाटे और गाना सुन में अच्छा बाटे, जाके सुन सकत रहो। अरे हीरो है तेरा खिलाड़ी। तो भाई लोग गाना के चढ़ावल गल बा F1 रिकॉर्ड चैनल पे। भाई लोग चैनल नया बाटे, काहे कि गाना जब चढ़ रहे तो हम देखनी कि 3000 सब्सक्राइबर रहे। अभी करीबन चैनल पर सब्सक्राइबर 20-25 हजार से ज्यादा हो गल बालो और गाना पर अभी अच्छा खासा उतना व्यूज नहीं ख्याल, करीबन 1 मिलियन तक व्यू आयल बा। भाई लोग जाके गाना के सुन लो, गाना मतलब गाना काफी अच्छा बाटे। तार लोग इनके गाना सुन के काफी मजा आई और भाई लोग गाना के जरूर सपोर्ट दिखावा लो, काहे कि पावर स्टार पवन सिंह अभी इलेक्शन में बिजी बारन। वही से गाना के मतलब कि समझो कि ना गाना के उनका इंस्टाग्राम पर फोटो आयल ना एथी आयल, सीधे गाना आ गल। और भाई लोग गाना काफी मस्त बाटे, हम गाना के करीबन 2-3 बार सुन ले बानी। 2 मिनट के गाना बाटे, जाके सुन लो, मजा आई बहुते। और मिला तनी फिर से एगो नया वीडियो में, तब तक के